संगवारी हो, सुबह मॉर्निंग में मेहमान आए हे हमर घर, छोटे से बछड़ा, अउ मम्मी भी हे साथ में ओकर, प्यार करत हमर। ये अभी मोर उंगली चाप दे संगवारी हो। आजा। ओजो, ओजो, आजा। तो संगवारी हो, चलिए आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर चैनल डोमन सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, अभी हन आज सवेरे सवेरे मॉर्निंग में 8 बजे, अभी 8 बजत हे अउ अभी ब्लॉग शुरू करत हन। तो बहुत ज़्यादा ही लेट हो जात हे संगवारी हो ब्लॉग बनाए में, काबर कि अभी कुछ कुछ परेशानी भी चलत हे, ठीक है। और गौतमी जी चाय लेके आत हे, सवेरे चाय पिया जाए संगवारी हो मॉर्निंग में, काबर कि चाय, लाल चाय, ठीक। आज के मॉर्निंग में सवेरे सवेरे सब्जी बनावत हे हमर छोटे बहुरिया रानी ह संगवारी हो। देखो आलू, मुनगा अउ बड़ी, सोयाबीन के बड़ी। आलू मस्त अभी भुंजावत हे, बड़ी तला चुके हे और मुनगा भी, ठीक। और गौतमी जी एती बर हे। समस्या का हे, आप मन ल बताहूँ, ठीक है। अभी और एमन इतना हंसत हे, ये दे, सुन ले रहो। ये का समस्या हे संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, बताहूँ आप मन ला, ठीक है। चाय लिया जाए। ठीक है संगवारी, मम्मी जी भी उठ गए और ये दे बहुरिया और ये ला मन ला सब झन ला बतावत हे। चरोटा भाजी नी रमजे के बतावत हे। तो संगवारी हो, भांटा भी हे, बढ़िया काला भांटा, ये दे। बड़ी, आलू, बड़ी, भांटा। और प्रभु जी की आरती भी शुरू हो चुकी है संगवारी। अभी बैकग्राउंड में सुन सकते हो, महाप्रभु हनुमंत लाला के हमार आरती शुरू हो चुके हे। बढ़िया आरती वारती चलत हे। और बहुरिया रानी ये दे आलू भुंजा के तो भांटा ल डालत हे बढ़िया। संगवारी हो, हमर आलू भांटा भुंजा चुके हे अउ एमे टमाटर, ये दे बढ़िया टमाटर, हरा धनिया अउ हल्दी पाउडर डाल चुके हे अउ नमक डालत हे, मतलब नून, कौन सा अनुसार, स्वाद अनुसार। चला दिया जाए। लाल मिर्ची पाउडर संगवारी हो, थोड़ा सा लाल मिर्ची पाउडर डालत हे, ये दे, ठीक, और थोड़ा से धनिया पाउडर। ढक दिस, थोड़ा मसाला ल पके बर संगवारी हो ढक दिया गए, ठीक। और बड़ी भी डाल दिस, कौन सा बड़ी, हमर सोयाबीन के बड़ी ला, ये दे, ठीक है। मसाला के साथ वो भी पकही सोयाबीन के बड़ी। अब बच गए सिर्फ मुनगा। मुनगा ला पके के, मतलब भुंजाही तब डालबे मुनगा ला कि लास्ट टाइम डालबे मुनगा ला? लास्ट टाइम डाल बोलत हे। तो सब मसाला डाले के बाद मस्त भुंजा चुके हे, भुंजावत मतलब। संगवारी हो, मसाला भुंजाए के बाद एदे मुनगा ल डाल दे, मुनगा भी भुंजाही मसाला के साथ। ठीक है संगवारी, मसाला के साथ सब अब भुंजाही, आलू, भांटा, मुनगा उनगा सब ह बढ़िया से थोड़ा देर। तो संगवारी हो, बात ऐसे टाइप के हरे, का हे अभी भयंकर वाला बीमारी फैली हे। कहाँ? हमर रायपुर शहर में। कौन सा वाला बीमारी, कौन सा वाला हो? महामारी फैल गे कहाथे। महामारी नो हे संगवारी हो। मम्मी कहात कहात महामारी कहिथे, लेकिन महामारी नो हे, ठीक है। और देवी देवता मन बग्गिया गे हे कहात, त शांत करे लगही लगथे संगवारी हो सब झन। कोरोना वायरस के बाद फिर से एक ठो नया, हाँ, देख, ठीक संगवारी हो, ओकर आँखी ल कइसे दिखत हे। ये पहला नो हे, घर में सब झन ला हो चुके हे एला, ये बीमारी हा, नया बीमारी पैदा हो हे, घर में कोनो नहीं बाँचे हे, दो से तीन झन के छोड़। एकर सेती संगवारी ब्लॉग नहीं बन पावत हे, काबर के सब झन ला पूरा वही वाला होय, सब ला चश्मा पहिने लगत हे, जेकर नाम हे आई फ्लू हरे संगवारी हो। आई फ्लू हरे, जेला साइंस के माध्यम से आई फ्लू के बीमारी दे गे, जो हमर घर में का इति मोहल्ला में पूरा फैल चुके हे। अउ छोटे से हमर यहाँ के दादू से स्टार्ट होइस हे, तो पूरा घर में फैल चुके हे। ये मेर मोरे घर नहीं है, मतलब आसपास के लोकेशन पूरा वही तैसी है। आप मन डहार कैसे है हाल हा बताना, आप मन डहार एकर हावे कि नहीं है। अउ हमन छत्तीसगढ़िया में हमन सीधा ये बीमारी के नाम काय बोल देथन वो? आँखी आहे कहाथे हमर देसी में आँखी अउ अंग्रेजी में आई फ्लू कहाथे। ओदे हमर मम्मी जी हे, सबो झन मस्त हे, गुठिया गुठिया हाँसत हे, लेकिन तकलीफ में भी हे, फिर भी हाँसी मजाक चलथे। ये दे, ठीक है, का करबे संगवारी हो, काम बुता भी जरूरी हे। ये दे, आँखी आहे कहिके। पूरा घर भर में फैल चुके हे और ओती भी फैल चुके हे। मतलब रायपुर भिलाई में सबसे ज़्यादा भी एकर शिकायत है संगवारी हो यहाँ, है ना, भिलाई और रायपुर में मतलब एरिया के कोई है नहीं है, पूरा फैल चुके हैं। ग्रामीण में शायद तक अभी नहीं गए हैं वहाँ तक, तो है। हाँ, पलारी तरफ भी आ चुके हैं कहाथे, मतलब बहुत मतलब फैल चुके हैं। तो ये हा बस एक झन के में आथे, फिर पूरा परिवार से शुरू हो जाथे। मतलब सबसे पहले लइका ही मन ला देखे लगी संगवारी हो। हमर यहाँ दादू बेटा खेले कूदे के नाम से बाहर गे रहिसे, तो ओकर में होइस, मतलब दूसरा में रहिसे, देखिस तनो धीरे धीरे फैल के पूरा परिवार में फैल चुके। एकर सेती ब्लॉग नहीं बना पात रहे संगवारी हो, ठीक है, काबर कि सब झन ला वही परेशानी है, काकरो आँखी नहीं खुलत हे, कोई अउ कुछ है, काकरो दर्द करत हे, ये सब सिलसिला रहिसे एकर सेती। और अभी भी सब तकलीफ में कुछ कुछ राहत मिले हे, तो ये मन बनात हूँ आज। आज देख बता देथों, अब 3 दिन से सोचत रहे मैं कि बताऊँ, बताऊँ, बताऊँ बोल के, लेकिन का है, समय के हिसाब से नहीं बता पात रहे हूँ। ठीक है संगवारी हो, ये तो चश्मा नहीं पहिरा संगवारी हो, इसने घूमत हे। ये देख, चश्मा पहन लिस। कौन से हीरोइन है, कौन से हीरोइन टिप दिखा संगवारी हो? बेचारी मजबूरी में है, वैसे कुछ नहीं है। आँख के सेती चश्मा पहिरे लगथे। और भौरिया रानी के चश्मा ये रखा है। हाँ, पहिरे रहिस ना। अभी तीन झन ला है, एक, दो और पप्पा ला, मतलब तीन झन ला हो चुके हैं और तीन से चार झन ला हो रहिसे, जो ठीक हो चुके हैं धीरे धीरे करके। बहुत जल्दी ठीक नहीं होते। के दिन में ठीक होवत हे? एक हफ्ता, 3 से 4 दिन। 3 से 4 दिन। बड़ा बेरहमी से संगवारी हो, क्या करे। नान नान लइका दू झन मेहमान आहे ना संगवारी हो, आप मन देखे टुक्की चंदन, वहू मन ला हो चुके हो मन टुक्की मंकुल। भांची में भी हो गए का? अरे, नानचिन हमर भांची कुशालपुर वाली में भी हो चुके हे, मतलब बहुत ज़्यादा फैलत हे तरफ। आप मन डहर हे कि नहीं बताना। कहाँ जात हे मंकू? कहूँ नहीं जात हूँ, कहाँ संगवारी हो? हमर साग में पानी डारबो। जाके आन मंकू। मंकू, एकरा आना गा। तो साग में पानी डाला है संगवारी हो। मुनगा, आलू, भांटा। आए थी आ। कहाँ से आती आज हो? आ खोबे आ। तो संगवारी हो, एती बर हमर मुनगा सब्जी जो है बन गे, हो गे। तो संगवारी हो, हमर मुनगा सब्जी बन के रेडी हो चुके हे। ये दे, थोड़ा से अउ मतलब हो गे हे। बढ़िया, एक नंबर दिखत मुनगा बड़ी आलू भांटा के साग हमर सूर के तैयार। हमर मुनगा सब्जी बन के रेडी हो चुके हे संगवारी। बढ़िया, ठीक, बहुरानी रांध डलिस। अउ देख गौटनिन जी बेचारी एती आटा गुनत हे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी शाम के 7 बजत हे अउ लइका मन खेलत रोवत हे। तो संगवारी हो, कइसे लागिस हमर आलू भांटा मुनगा के साग ह? संगवारी हो, तो मोर गौटनिन जी ला, बेचारी ला कुछ बोलना चाहत हूँ। ज्यादा बोल में तुझे इतना मजा तो नहीं। अब्बड़ पिरात हे, अब्बड़ कष्ट। नहीं बोल सक, मतलब बात नहीं कर सकों का संगवारी हो। आँखी कसकत, मतलब दर्द करत हे, चुभत हे बोलत हे। ठीक है, तो आज एकर दूसरा दिन हे बिचारी के। अउ घर में यही बस नहीं, तीन चार झन हे अउ बाकी झन तो ठीक हो गए हे। ओमन मतलब एक एक करके पूरा भाग होत हे संगवारी हो। सबसे बड़ी बात ये हरे कि छोटे छोटे लइका मन ला थोकन ओकरे डहार से ज़्यादा, मतलब लइका मन खेले जावत हे तो एक दूसरा से कूदत हे, मतलब एक दूसरा के संपर्क से वायरस टाइप के फैलत हे यहाँ धीरे धीरे। अउ एक झन ला होइस घर में तो ये समझो मतलब घर में एक एक करके, एक एक करके पूरा फैलत हे, अजीब टाइप के फैलत। संगवारी हो, जो भी बात है, हाँ, हमर एक झन सब्सक्राइबर भाई जो थे कि भैया आप मन सिगड़ी से खाना बनाथो, ओकर पूरा बताओ उनके। तो संगवारी हो, आप मन ला बिल्कुल नेक्स्ट वीडियो में दिखाहूँ कि सिगड़ी कैसे हमन भरथन, कैसे टाइप के जलाथन अउ कैसे मतलब ओकर वो कैसे कैसे मतलब सिस्टम हे ओकर, ओला आप मन ला बताहूँ, ठीक है। तो फिलहाल संगवारी हो, ये वाला वीडियो बस अतकी थोड़ा तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी आप मन से फिर से एक नया ब्लॉग मतलब नेक्स्ट वीडियो में, काबर कि महूँ थोड़ा एती ओती जाना है, दवाई ववाई लाए बर जाना है, घर कुछ कुछ सामान लाना है। तो ठीक है संगवारी, आज के लिए बस अतकी, जब मिलथन नेक्स्ट वीडियो में। बेचारी देखा सर, बाय बाय कहा, ठीक है, बाय बाय।